फॉर्चूनर वाला फील सैया देले साइकिल पर। जी हाँ दोस्तों, समर सिंह के गाना आयल बा जे कि भैया एकदम बहुत बवाल करा था। काहे कि ओम कृष्णा म्यूजिक जैक्सन पे गाना आयल बा और शिल्पी राज के आवाज़ है भैया। एकदम समर सिंह बोला तारे बतावा कैसन बर मिलल बा, कैसन घर दुआरा और कितना प्यार करा था। तो ये रानी बाय जे कहत या कि हमारा एकदम सैया एकदम फॉर्चूनर वाला फील देवा तारे एकदम साइकिल पर और मिलल बा एकदम खेती बाड़ी एकदम करेला, किसान हमर मजनुआ बाड़े। और हाँ, तू ये कहा तारे कि समर सिंह बतावा दोनों उंगली तो एकदम घी में हुई ना, इतना प्यार करेले एकदम बैट पे प्यार कर ले। तो तू रानी कहेली हाँ फेसबुक पे हमनी सबके, इंस्टाग्राम पे हमनी सबके जोड़ी एकदम हिट बैठेला। काहे ना बटी भैया हिट, काहे कि उतना प्यार करेले हमारे मजनुआ एकदम। और कहे ले लड़की कि हाँ, और रानी और सीता और राम जैसन हमार जोड़ी है हमार मजनुआ के। भैया हम बता दें गनमा के लिखले बाड़े, सितेश टाटा लिखले बाड़े गनमा के। एकदम बहुत अच्छा गाना है और जाके सुनी, हमरो प्यार दुलार दी। काहे कि भैया गनमा बहुत अच्छा है, आवे वाला समय में एकदम धार्मिक गाना है। ये गनमा ऐसी गनमा गावे के चाहिए, लिखे के चाहिए राइटर के। जय हिंद भैया।